कहलकै रे गे नौरी, एगे जयमति रानी हमर सहोदरी बहन छी, जहिना तोरा कहतो काज करी ला ओहिना करिहे, एगे हमर बहिन के बात मानिहे, जे तोरा कहतो ओतने करिहे, से फालतू कोनो काज नहीं करिहे। करिहे न गई। एहि खातिर जयमति रानी हमरा जितना काम फरमाबै छै उतने ही काम हम करै छियै। जाओ जाओ। तो जयमति रानी के सब कोठी मकान धन दौलत भगवान हर लेलकै। भैया जे दुर्वा के देके केली वनवास के गेलै, वही दिन से जयमति रानी सोरी घर में लोथ बन के बैसल छै। भैया जी, जयमति रानी के ने सुतल कल ने बैठल कल दै छै। 12 बरस बीतले, कहियो या तक एहन काम अब नहीं सुनलिए महारानी के। आइ की बात छियै कि महारानी सोरे घर में ए यो can can के आवाज लगाबै छै। ठीक छै, जाके महारानी से पूछ लै छियै कि महारानी अहाँके कोन दुख कोन तकलीफ भेल ये, किया कानै छियै? जाओ जाओ। महारानी जी। हाँ। वालेकुम सलाम। खूब खुश रह गे सलखी। आ? हे गे, हम ते 12 बरस से दिन से भैया दुर्भाग जाके केनली चल गेले। वही दिन से ही पंजरा के दर्द हमरा दूर नहीं भेले। बात सहिए कहै छियै। आज कल की देखी जे द्वार पर के जोगी मुसाफिर के एले हाँ ये और बहिन बहिन पुकार करे छी, से ने तू एगो चल के देखी द्वार पर के छियै। महारानी जी। गेला डालो। मास्टर साहब, आए बराबर इस चंपापुर में जाओ। जयमति रानी के सेवा करिए। जय दिनासा ज्योति भैया जयमति रानी के दुर्वा के देख के केली वनवास के गेलैया, वही दिन से जयमति रानी के आगू पाछू हम करै छियै। ए बाबू साहब। गवैया जी, एहि खातिर करै छियै कि जय समय में जयमत रानी के शादी करके ज्योति भैया विदा केलके रहे। कल कई रहा। हमें त घरे में रहिए, हम त केकरो आवाजे न सुनलिए। आ यहाँ के सोरी घर में बैठल छियै, यहाँ आवाज सुन लेलिए कि दुआर पर से आवाज दै छै। बहुत देर से खेल चिल्ला रहले। अच्छा, बहुत देर से आवाज दै छै। हाँ। यानी कि हमरा जाइए पड़तै ना? जरूर जा पड़ते। अच्छा महारानी जी। हाँ। चाय पी लिया? हाँ। चाय पी लेलिए? पी लेलिए। चूड़ा मुड़ी खेलिए? सब कुछ खेल। हे हो बाबू तपसी, तोरा हमें बार बार कहे छिया, तू न माने छ। तू बहन के द्वार पे जबा। बहिन के जा हम नहीं देखबो। आहो चाला चाला तपसी दुलारुआ बहिनी के चाल छियै और तोरा जमैत बहिन के घर में बियाह छियै। भाई के भेंट मुलाकात कालो आगे बहिन आगे एक सहोदर भाई बहिन रही बहिन या मैं जल्दी आगे भैया के भेंट मुलाकात कालियो। ए बाबू सा। भागा सेवा कलिए। जय दिना से ज्योति भैया जयमत रानी के दुर्वा के दे के केली वनवास के गेलैया, वही दिन से जयमत रानी के आगू पाछू हम करै छियै। ए बाबू साहब। गवैया जी, एहि खातिर करै छियै कि जय समय में जयमत रानी के शादी करके ज्योति भैया विदा केलके रहे। कल नहीं रहा। कल कर गे नौरी, एक जयमत रानी हमर सहोदरी बहन छियै। छियै। जहिना तोरा कहतो काज करी ले, वहिना करी है। एगे हमर बहन के बात मानी है, जे तोरा कहतो ओतने करी है, वैसा फालतू कोनो काज नहीं करी है। करिया गई। ए खातिर जयमत रानी हमरा जितना काम फरमाबै छै, उतने ही काम हम करै छियै। जाओ जाओ। ते जयमत रानी के सब कोठी मकान धन दौलत भगवान हर लेलकै। भैया ये दुर्वा के देखे केली वनवास के गेलै, वही दिन से जयमत रानी सोरी घर में लोथ बन के बैसल छै। गवैया जी, जयमत रानी के ने सुतल कल ने बैठल कल दै छै। 12 बरिस बीतले, कहियो या तक एहन काम अब नहीं सुनलिए महारानी के। आइ की बात छियै कि महारानी सोरे घर में ए यौ can can के आवाज लगाबै छै। ठीक छै, जाके महारानी से पूछ लै छियै कि महारानी, अहाँके कोन दुख कोन तकलीफ भेल ये, किया कानै छियै? जाओ जाओ। महारानी जी। हाँ। वालेकुम सलाम। खूब खुश रह गे सलखी। आ? हे गे, हम ते 12 बरस से दिन से भैया दुर्भाग दे के केनली चलि गेले, वही दिन से ई पंजरा के दर्द हमरा दूर नहीं भेले। बात सहिए कहै छियै। आजकल की देखी जे द्वार पर के जोगी मुसाफिर के एले हाय। और बहिन बहिन पुकार करे छै। से ने तू एगो चल के देखी द्वार पर के छियै। महारानी जी। हाँ। हमे तऽ घरे में रहिए, हम तऽ केकरो आवाजे न सुनलिए। आ यहाँ के सोरी घर में बैठल छियै, यहाँ आवाज सुन लेलिए कि दुआर पर से आवाज दै छै। बहुत देर से कोई चिल्ला रहले। अच्छा, बहुत देर से आवाज दै छै। हाँ। यानी कि हमरा जाइए पड़तै ने? जरूर जा पड़ते। अच्छा महारानी जी। हाँ। चाय पी लिया? हाँ। चाय पी लेलिए? पी लेलिए। चूड़ा मुढ़ी खेलिए? सब कुछ।